Guys, welcome back to my YouTube channel. Ram राम जी सारा ने, कैसे हो आप सब? उम्मीद करते हैं भी बढ़िया होगे और बढ़िया रहने चाहिए। और भई आज वार है बृहस्पतिवार, सुबह सुबह का टाइम है, बच्चे स्कूल जा चुके हैं, मतलब जहाँ जहाँ जिसको जाना था सब जा चुके हैं। फिलहाल मैं अकेली हूँ और मेरा काम पड़ा है पेंडिंग सारा। देखो, झाड़ू, ये देखो कपड़े वपड़े जो निकाल निकूल के गए हैं, सारा काम पड़ा है भाई। और इब मंडूंगी, करड़ी हो के ही मंडना पड़ेगा। और जब जाकर 10-10 बजे तक काम बनेगा। रोटी भी बनानी है, काम बहुत सारे हैं। तो ये पहला तो मैं एक बार रसोई तो शुरुआत करूँ, क्योंकि रसोई में एक बार तो मैं बर्तन साफ करूँगी। ये खा खू के गए हैं बच्चे, चाय चुए गए हैं थोड़े, और थोड़ा चून भी होंगी, छान रखा मैंने। और फिर और बाकी का झाड़ू पोछा करूँगी। पहले वो बर्तन साफ कर दूँ, पहला चून भे दूँ, बाद में यूज़ करती हूँ। भाई अब टाइम हो गया है 6:15 का, लाइट भी आ ली है और कत्ती मतलब चाय के बर्तन मैंने साफ कर दिए, झाड़ू उसने आने काढ दी। और ये देख म्हारी एक भूतनी ने पड़ी है, जी से ले रही है। हर एक टेंशन तो दूर है, बस पूरा दिन सोए जा है, इसमें कोई टेंशन नहीं लाइफ में, खाना और सोना बस। क्या जिंदगी है, बहुत अच्छी है, बिल्कुल फ्री माइंड। और स्नेहा का दुखा भी थोड़ा थोड़ा कान, तो मैं थोड़ा उसका दवाई डाल दूँ। ले आओ थी स्नेहा, चल। या देख, एक्सपायरी डेट तो नहीं। ए, हाँ, एक्सपायर भी होगी, होगी, अभी पहला दी थी। हाँ, एक्सपायर हो रही है तो। ये इसने ठा के जब आड़े के तू इसने, यह 2024 की है। और दवाई को दिखाया करते। नाम थोड़ी ना दिखाऊं, मैं तो एक्सपायरी डेट दिखाऊं, देख कैसे पकड़ ली इसने गेरा। और आज जल्दी डालूंगी, मरीज होगी स्नेहा, मरीज है ना स्नेहा, मरीज होगी। कौन सा दुख कर? कितने मकान के। और भाई करूँ मैं खाने की तैयारी। बर्तन कर दिया मैंने साफ। अब भाई सब्जी नहीं बनाती क्योंकि सुबह दाल बनाई थी और दाल रखी है, बालक कति राजी होकर नहीं खाते दाल दूल ने, और वह रखी है। हमारा सब्जी वैसे हमारी बड़ी फैमिली है, ज्वाइंट फैमिली, पर हमारा सब्जी है ना बहुत कम खावे हैं। सुबह बनाई थी थोड़ी सी दाल, उसमें तै भी बच रही है, अरे शाम ने भी इसी ये खावेंगे, और बालक तो कति नहीं खावे। तो सब्जी तो बनाऊं नहीं, दूध दाध होज दूं और चून चान छान दूं। स्नेहा ने कहूं दूध पकड़ाओ जी, दूध होज दूंगी। देखो भाई, बच्चा ने काट लिए सेब, और ये देखो एक में तो नमक नहीं है वैसे, यो जलजीरे का मिक्स सा है मसाला, चाट मसाला। चाट मसाले कितने हैं? हाँ। और का? बनाऊं हूँ भाई, 5 मिनट रुकना पड़ेगा। चाट मसाला है, चाट मसाला। और ये स्नेहा ने आज कैसे कम डाला? खत्म हो गया। अच्छा, खत्म हो गया। ओहो, डिब्बा कर दिया खाली। देखो, और मेरी आग चालू नहीं हुई है। ए, बलगी, बलगी, बलगी। सरू में तो नरी वार लाग जाए बणन में। मम्मा, मैं यो डब्बा चंडीगढ़ से लाया था। आग तो इब चालू हो जा है। नाक फूट गई। बनाइए थोड़ा सा। दवा कौन सी? इतनी मुश्किलों के साथ खाना बनता है। देखो, आग निकल गई। मराने वाले इसको दादी बालेंगे। धुआं ही धुआं हो गया। पकड़ लिया। Hello guys. बाहर, बाहर, दो कागज खा के ल्या, दो पड़ा। इतनी मुश्किलों के साथ फाइनली आज, इतनी मुश्किलों के बाद फाइनली मैंने बन चुकी है। ओ, मैंने एक सीख वाली, ये दिमाग पहले क्यों नहीं लगाया मैंने? पहले दूध गर्म होगा, फिर पीऊंगी मैं चून। और तेरी आग हो जाएगी, तन्ने एक दो कोर्स लगने दे। राहुल की आग। उन्हीं करका होगा, देख लो भाई ने। ले माँ। वो भी लिया जावेगी लेकर, मांगो चाहे ना मांगो। हमारी छोरी जो। पूरे होठ भी। नानी, किसके लिए बना रहे हो आप ये चूरमा? जरा हमें संक्षिप्त में बताइए। तेरे नाना खातर बनाऊं चूरमा। माम कड़ै गए? हैं? माम कड़ै गए? बेबे, तुम जाओ चाहे ना जाओ, बूढ़े का तो बनाऊंगी। म्हारे ती कोन दे? ना बेबे, तुम तो थारी तड़का बनाऊंगी। म्हारे लिए कल। हाँ। अपने पति देव के, मतलब नाना जी के लिए आज। और? सही है, आज नाना ने 2 किलो सेब ले आया। 2 किलो सेब ले आया मेरी नानी खातर। तो इतना करना तो बनता है। करता है ना, फिर क्यों बूझ रहा है? बूझूं ते मैं हूँ, कंफर्म तो कर लियो किसके लिए। कदे मैं मेरे नाना तक आऊँ, मेरी नानी चूरमा बनावे, फिर कब मेरे लिए नहीं बनाती। मैं उनको बता के आऊंगी, मेरी नानी जी अपने हाथों से आपके लिए चूरमा बना रही है। और? पति देव के लिए स्पेशल बनाया चूरमा। बेबे तू खा ले सके यार। जा रहे। रह गई, चूरमा रह गई, तेरी नानी। क्या है? क्या है? कोई नहीं। आ जाइए वो। आई, के करी? बाहर निकल। जिमी। वो तो इधर ही खबर करो। आ गई। बर्त में लाभ हो रहा है। यस। Yes, yes. डर जा, हम खींचूंगी माँ। भूतनी आ गई आज हमारी। आई है कई दिना में। फोन भी ना करया। पांचवें दिन आई है। तन्ने भी ना करया। मैं कितना करूँ, तू मैं बर्थडे। फोन ले रही थी या, मैं तो नंबर नहीं था। मैं तो छोटी हूँ ना। नंबर नहीं था। गलती हो जाए। नंबर नहीं था। बड़ा वाला भी गलती हो जाए। नंबर नहीं था। कौन कहे? कौन कहे इंसान है? कौन कहे इंसान है? कितने अफवाह फैलाई है। हाँ। तन्ने फैलाई है। आज बेचारी का जी लग गया है। अरे। मेरे और तो सबका जी लग जाया करा, आपने के बेरा? मैं उड़े जा रही थी, उड़े भी सबका जी लग गया था। क्यों बे? देखे, मन्ने काट कूट दे, चढ़ा ले छौंक। मैं दूध और दूध है। ना चढ़ा दे, आई। म्हारे जमाने में हम छठी क्लास में रोटी पोणा सीखी थी, रोटी पोया करती। और ये आजकल की ओड ओड, ओड ओड हो रही है, हम देखो, हम बतावां, हम पहली क्लास तो फोन चलाना सीख के आ रहे हैं, जो आप 12वीं में जब तो बिगड़ गए। 12वीं में भी ना सीख्या। जब तो बिगड़ गए। 12वीं में भी ना सीख्या मम्मी ने। इन फोनां ने तो दुनिया बिगाड़ दी, बालक बिगाड़ दिए। रहन दो माँ। रहन दो माँ के। टेक्नोलॉजी का जमाना है। आपने के बेरा? भाई कितना घाम रहा, देखिए चमके लग गए कति। ये देखो भाई, बंदर है ना, टंकी में गोते मारन लाग रहे हैं। देखो, एक वो लिकड़या है, एक यो ही लिकड़या है। हमारे पड़ोसिया की टंकी में बैठे हैं, गोते मारे हैं। छोड़ ले दो चार जल्दी, गैस ना बंद कर दे। ये नहाण लगा है, म्हारी भी टंकी खोल रखी है। देखो। म्हारी भी खोल रखी है। ए बाला। और औरां की टंकी, म्हारी भी टंकी तो खोल रखी है। बेरा ना के खावै हैं, तो म्हारी का भी ढक्कन खोल रखा है। अपनी में भी नहाए होंगे वहाँ। वा के भरियो दो कुकर के। ये आलू छिलेगी। और आपने छिलना। मेरे ध्यान ना रही आलू की तो बेटा, कती भूल गई। लायो बड़ वाइपर मारूं। मौज हो रही है बांदरां की, हाँ, कती गोते मार के आया तो कती भीज रहा है। ये छोटे वाला तो है। मस्त है, स्विमिंग। देख, अरे काज करे। स्विमिंग पूल में। इनने कद कद स्विमिंग पूल मिल ले वहाँ। चीसा ले रहे हैं रोज की। और वैसे ना, मैं रोज कहना भूल जाऊँ, जब भी चीनी लाओ ना, उस कटोरी ने मूती मार के लाओ है, ताकि जब मैं उस कटोरी खाऊं ना, ए, तो ना बंद करे। अरे बेटा, ये रियलिटी है। अरे थोड़ी रीति। हाँ, इसलिए लाओ है। थोड़ी फालतू आ जाएगी, बार बार ना जाना पड़ेगा। थोड़ी रीति ले आया कर जब। अगर मैं उस कटोरी ने खाऊं ना, तो चीनी की दस्ती हो, पानी की। मन तो बचा के काट दूं। आज इसे आदमी के हाथ लगा दियो, काम बजा गया। मैं मामी से देख भी ना अटल के मारे तो मामी करवाया क्यों? ना, ये न्यू के बिना कहा, ये पागल है। ये ताई तो खुद कहवे थी। फिर आदमी में मामी सारी क्या डोले है। हाँ। और लुगाइयां, लेडीज में और जेंट्स में फर्क नहीं होता रसोई के काम का। क्यों? नहीं होना चाहिए। अरे, जो काम डेली करेगा ना बंदा, तो वो तो माई वो ही फर्क होगा। और क्या उसमें? सिखा दिया मामी यार, काम। कि जितनी सफाई तो वो बाइक चला ले, तुम चला लोगी? चला लेंगे, सीखण दो, सीखण दो, चला लेंगे, सीखण दो। हम कद नाटे हैं, हम कद नाटे हैं, अब ये माता इधर से खान तो नाट के। ना, फिर हमने नू कड़ा कही, अब नाट के। ये हम लोग बढ़ाने लग रही है ये बात। छोड़ यार। अरे, हमें बढ़ा रहे हैं। बजा दिए मावा अंदर। इनके आशुर की छत पे बैठी है। ये देखो, फाइनली आज हमारी दोनों तीनों टंकी भर गई हैं, पानी फुल हो गया। सुबह आज कती पानी नहीं था हमारे, इब पानी टूटी आई जब भरा, 3-4 दिन हो गए, बहुत दुखी हो गए थे हम पानी बिना। और ये नमकीन चावल भी बनाए हैं, थोड़ी सी मिर्च भी छोकू हूँ, थोड़ी सी रोटी भी बनाऊंगी।